पाते चल हुए तो तोते कौन कहलु हलो तू कहलु मो बाबू का घरे रहते ओए सुता तो बाबू का तुझे घरे रहते हलो सुता ते घरे ते हो मिसई वकील अखिल मिसई ओए मनोर भाव क्रमाटिक आदान प्रदान करिबा हलो तू जदि हो कोई थातु ताहले कथा आगो को बढे था और तू जदि ना कोई थातु ना ताहले कथा का आई न शेष हलो तू साले का वो गलो तू चापूरा मार मोको चापूरा मारियो काहे मोको चापूरा मारियो काहे चापूरा मारियो काहे